बर चंदा, तेकर 27 झन घरवाली। त हमन एके झन के फेयर लवली मारत हन। एक नारी के फरमाइश ला पूरा नइ कर। त गा, पहिली के नारी मन शरणागति रिहिसे, अब के फरमाइश में चलत। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर कहे। आजकल हर चीज के फरमाइश, हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा, त गा, सब चलत हे अभी। मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर। नी लेवो तुहन मन बर, अत ताली ल त बजाओ। जे ताली नी बजाही ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो गा हे। अब प्रेमे नहीं हे तब तो सब ला तो मन लेथे का? त पहिली एक ठन लुगरा म जीवन बिता दे, अभी वो सोफा सेट नी धरत लुगरा के मारे। त मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथुनी। मोर बर ले। मैं बताए हंव का, जे नी बजाही ना वो झगरा छोका हे घर ले। अगल बगल ल देखो, नी बजात हे समझ जा, वो खटर पटर हे वो। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथुनी। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हा, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथुनी। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथुनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रति ओकर छोटे सारी। हाँ। भांटो किहिस, का काय नोनी, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू होय कोनो होय, अधर्म करही ते मोर कर नी बांचय, अधर्म करही ते मर गे, मैं कइसे करहूं कथे, ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही ना, हाँ, त ओकरे घर बेटा बन के ही ओकर नाम प्रद्युम्न हे, उही तोर पति हे। सही कथस भांटो कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथंव ते। जा किहिस गा, रति एक मन के आगर चले लग गे। देवता मन जान डारिन के शिव जी के तपस्या ले जाग गे। देवता मन कथे, चलो भइया, शिव जी कर गोठियाबोन, जाग गे। कथे, नी जान, अब भी लेसे हे एक झन ला। हमन ल भुर्री बार दिही ददा। त कोन ल लेगबो? कथे, एक काम करो, विष्णु जी ल कहाव, चल न महाराज, शंकर जी के समाधि टूट गे, अब हमर सेती गोठिया बतरा देबे। हाँ, उसने किहिस त ले चलो भाई, आघू आघू विष्णु जी, पाछू पाछू जम्मो देवता कैलाश पर्वत चले लग गे। त बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले। ओला बता दे तो झांकत ते लगी नहीं दे। फूल पेड़ हा, ओला बता कोचा कोला। इति ल देख। अंते ल देखथस, गोबर चोटी नहीं तो। इहाँ हमन किली बिली होत हन, वो होत हाल देखत। वो जाए जुआन नहीं जाबे तोर दई करा। अभी एती ल देखव, सब ला ताली बजाना हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। मोर। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो ये बात हे, बोल बम घलोक जात हव ना, त कांवरिया मन के साधना न्यारी साधना हे रे भाई। कांवर साधना हे न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। त कांवरिया बन के जात हव त बने साधन करके जाव, हे नी? दिखौटी काम नी करना हे। हम दुनिया घूमत हन, रोज कतको कांवरिया ल देखथन, कइसे भट्ठी मिल गे त उंहचे बोल बम कहाथे वो। त ओला पुजवन देख लेथे नी हो कांवरिया ल। भाई जात हस त बने जा, अउ तोर ताकत नइ हे ना त मत जा। भाई का काम के ते बदनाम करत हस हिंदू मन ला? ये जतका हे पाखंडी ना, उहीच मन बदनाम करके रख दे हे गा, दूसरा मन हाँसथे हमर हिंदू मन ला। वो बड़ भारी वहाँ सावन मनाथे, अउ देखबे भट्ठी में लाइन लगा हे, ते मन पुजवन देख लेथे नी। सुंदर भगवान के परब हे, सावन महीना उत्तम मास। 12 महीना में ये सावन मास ह शिव जी के परम, हाँ, उत्तम महीना हे। 12 महीना पूजा करथे अउ सावन में पूजा करथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अरे साधन नी सकव त एके सम्मार जल रेंगे ल नी सकत ते गाम जल चढ़ान जी, तोला कोन कहाथे? जे मन जात हे साधन करत ते मन ल करन दे, ओला बदनाम तो मत कर। त संगत में गे ते आदमी, कोनो गांजा पियत हे, कोनो शराब पियत हे, कइसे? एक झन तो मछरी धरत रहा, मैं बतात हूँ सत्य घटना हे, इकर गाड़ा घाट होथे का, कोड़ार बांध के उलट, अउ उकर मंदिर हे अइसे मोड़ में, हव, अउ मैं अइसे पानी चघत रहा, ते में खोकसी मन चढ़त रहा, अउ हमर रात के कथा बोल के वापस आत रहा, त एक झन बोल बम वाला कपड़ा पहिर रहा हे, अउ पेन्ना खेले हे, तेल झारत रहा हे वो। मैं कहेंव, "ये दे, ये बोल बम हे।" अइसने सांप नी चाबही त का चाबही बता। कारण वो हे, आदमी मरथे नी, वा, बोल बम गे रहिन बहिनी मर गे, कथे, वो मरे के लेके ही तब मरे। भाई, भगवान के दरबार जात हव, याचना करत हो तो साधन अच्छा रहे, तब कर, अउ साधन तोर खराब मत कर भाई। देखाव, तोर सेती दूसरा के